तो। एक मिनट, एक मिनट, आप मन ला देख के का लगत हवय? हाँ, तो उही चलत पकड़ के बैठे रहो, अभी बाकी ला ना रखे रहो अपन मन के भीतरी में, बाद में खेलो। राज, राज। काबर ओ फिल्म म भी हमन एकर बर जाना चाहत हवन। हाय, गला सुखा गे, बता थोकन अटक जावत हे मोरो मशीन ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पानी तो पियात नहीं हो, निपोर जोर जोर से गोठिया बर कहिथा। हाय दई, एकदम गला पिराय धर लिस मोर। का कहत रहे मैं? का पूछे रहे भैया? नमस्कार, जोहार हवे, मैं गुलशन देवांगन और आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। जैसे कि आप जानते हो, हम सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ के कलाकार के इंटरव्यू लेके आत रहिथन, छत्तीसगढ़ के फिल्मों के शूटिंग और फिल्म कब आत रहिथे, ये सब खबर हम लेके आत रहिथन। तो इसने ही छत्तीसगढ़ के काफ़ी फेमस कॉमेडियन फेंकू भाई और पूनम जी काफ़ी वीडियोज़ में आप ला नजर आथे, वायरल वीडियोज़ में, साथ में डायरेक्टर भी हवे जो फिल्म, वो कॉमेडी ला डायरेक्ट करथे। हमन जानबो, गोठ बात करबो कि कैसन टाइप के ये मन ह कैसे प्लान करथे, ये स्टोरी ला कैसे प्लान करथे, शॉर्ट फिल्म ला, और आप ला हंसाथे और गुदगुदाथे। तो सबसे पहले आपके स्वागत है। धन्यवाद भैया। अच्छा, आपके जो सोशल मीडिया में जो नाम चलथे वो फेंकू नाम चलथे, बट जो है अगर रियल लाइफ के बात करन, ओरिजिनल परिचय बोल सकन। मोर ओरिजिनल नाम हवय नीलकमल चक्रधारी और वो जो करेक्टर वाले नाम है वो फेंकू हरे। हाँ। और पूनम जी, आप काफ़ी नोक झोंक नज़र आत रहिथे आपके वीडियोज़ में, कॉमेडी नज़र आत रहिथे। थोड़ा सा बताओ, आपकी ये प्लान कैसे होइस, जर्नी ला बताओ। त सबसे पहले तो सब झन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पानी तो पियात नहीं हो, निपोर जोर जोर से गोठिया बर कहिथा। हाय दई, एकदम गला पिराय धर लिस मोर। का कहत रहे मैं? का पूछे रहे भैया? मैं आपके परिचय पूछे रहे हूँ। मोर परिचय, मोर रियल नाम तो अनुराधा गोस्वामी हरे और मैं रहने वाली खैरा गांव के हरव। और कैरेक्टर नाम पूनम गोस्वामी हरे। और बचपन से ही शौक रहिस हे कि शूटिंग लाइन में काम करतेंव कहिके, और कॉमेडी वीडियो में करतेंव कहिके शौक नहीं रहिस हवय। धीरे धीरे कॉमेडी वीडियो तक पहुँचे हवं। एल्बम सॉन्ग करूँ कहिके शौक रहिस हवय, लेकिन कॉमेडी वीडियो में शुरू शुरू आए हवन। हाय देह भर गे मैं एकदम, धीरे धीरे गोठियात हवं। लेकिन तब तक देखा करना पूछा है। ये दोनों के जो है फेंकू और पूनम जी के जो डायरेक्टर हवे, जो प्लान करथे, डायरेक्शन करथे, डिस्टर्ब मत करो ना भाई, 2 मिनट रुक जाओ। भाई साहब और मैडम के जो है जब तक शॉर्ट फिल्म आथे, जो ला डायरेक्ट करथे, हाँ, भाई हरे, आपके शुभ परिचय। महेंद्र कुमार प्रजापति। अच्छा, ये आप प्लान कैसे करो कि ये दोनों ला लेके आप वो चीज़ कॉमेडी करना है? पहले हमन ह ढोल ढोल भैया के, मतलब शूटिंग करत रहेन। तो हमन ला का है उतना मतलब संदेश देना चाहत रहेन, वो ह, मतलब वो टाइमिंग नहीं दे पात रहिस हमन ला शूटिंग बर। तो हमन का सोचेन, पूरा हमन ग्रुप एक ठो टीम खड़ा करके मतलब कॉमेडी स्टार्ट करबो करके। और घर के घरौंदा यानी घर में आप कुटिया, क्या बोलते ओला, झोपड़ी में, जो हम घर की झोपड़ी में रहिथन ना, ओला कहे का खादर के जो बने रहिथे, वहाँ पर आप मन रहि के शूटिंग करते हैं घर में, बिल्कुल ओरिजिनल बाई वाला रोल करथो। ओरिजिनल समझे तो ओरिजिनल बाई के ही तो रोल करथों। त बहुत चिल्लात रहिथो आप। अब बहुत चिल्लाए बर मजबूर यही करथे मोला। धीरे से गोठियाथों तो मोर बात ला मानबे नहीं करे, चिल्ला के बोलथों तभे बात ला मानथे, त चिल्ला के कहिथों भैया। अच्छा, एक चीज़ और पूछना रहिस हे, आप मतलब कहाँ से बिलोंग करथो, प्रॉपर कहाँ से हरो? मैं प्रॉपर खैरा से हरों, बलौदा बाजार के पास जो गांव है ना छोटे से खैरा, वहाँ से हरों मैं। आप? मैं भाटापारा से ना, वही पास के हरों, ज़्यादा दूर के नहीं, लावर से। हाँ, अउ हमर मन के पूरा टीम बोले तो सरगांव से हरन, अउ सरगांव से हमन जो भी लोकेशन रहिथे ना, वहाँ शूटिंग में जाथन ना, वहीं से आना जाना करथन। अच्छा, एक चीज़ रहिस हे कि पहली जो है ना सोशल मीडिया के दौर अलग रहिस हे, अभी के जो ट्रेंड है अलग है। पहली ये सब चीज़ के ना, गाना के या फिर कॉमेडी के इतना डिमांड नहीं रहिस हे, पर अभी जो अब आप जैसे कलाकार मन मेहनत करो तो अब डिमांड बढ़ गया, आपके मन की भी डिमांड बढ़ गई, आपके फैन फॉलोइंग बढ़ गई। का विचार है, का कहना है एकर बारे में? अब विचार तो यही हवय कि जैसे कि ये दे धीरे धीरे आगे बढ़त हवन, अउ आप मन सपोर्ट करत हो तब जाके आगे बढ़त हवन, अउ जो हमर मन के वीडियो ला पसंद करत हवय, त अब हमन उहीच लाइन में, हम ना भगवान जाने का कहूँ, समझेच नहीं आते मोला, अंदर कहीं ना है। अच्छा, एक चीज़ रहिथे ना कि बहुत सारा काम करथन, गाना पे भी अगर आप काम करथो या कॉमेडी करथो, तो कौन से ऐसे प्रोजेक्ट रहिस आप मन के, कौन से ऐसे शॉर्ट फिल्म जो रहिस हे, वहाँ से आप ला सफलता प्राप्त होए हे? हमन सबसे पहली हरेली वाले करे रहे हन, वहीं से हमन ना जोड़ी बने रहिस हवय। मोर के एक मतलब ये रहिसे, वायरल जो कंटेंट रहिसे, वो कब से, कौन सा कंटेंट रहिसे? वायरल वाले हैं। लड़ाई वाले। हाँ, लड़ाई वाले हरे। सास बहू, देवरानी जेठानी का, कौन सा? देवरानी जेठानी के लफड़ा। देवरानी जेठानी के लफड़ा वाले जो वीडियो रहिस ना मेरा, जो हमन लड़ाई करथन ना, वही वाला वीडियो सबसे पहले वायरल हुए रहिसे। अच्छा, वो एक चीज़ रहिसे कि जब आप बताए हो कि पहले एल्बम में जाए के शौक रहिसे, लेकिन जैसे भी हो, आप ये वहाँ आ चुके हो, बट ऐसे रहिथे ना, कोई से भी एक ऐसे प्रोजेक्ट रहिथे, टारगेट रहिथे, जेमा सबसे ज़्यादा मेहनत लगिस होही आप ला? तो सबसे ज़्यादा मेहनत तो कॉमेडी वीडियो में ही लगिस हवय। आपकी इतना सारा जो प्रोजेक्ट करे हो, ओमा सबसे ज़्यादा कौन सा टिपिकल लगिस, मेहनत ज़्यादा लगिस? मार डाले मया बना। मार डाले मया मा। मैं मार खाए रहे हूँ भाई डायरेक्टर सर कना, मार डाले मया मा, तब जाके शूटिंग कंप्लीट होए रहिसे। अच्छा, खुद ला जो दिल से अच्छा लगथे, अतेक सारे जो वीडियोज़ आए आपके, वो कौन सा वीडियो अच्छा लगथे? सबसे अच्छा? सबसे अच्छा हमन के लड़ाई झगड़ा वाले ही। काबर हो ना, जो हमन ह ऐसे बनाथन ना, तेन म मोला रोए अत्ती पड़थे, तो मोला वीडियो मजा ही नहीं आता, कन मोला मेहनत करे पड़थे, तो ओतना अच्छा नहीं लागे। लड़ाई झगड़ा वाले ज़्यादा मजा आथे, काबर ओमा मैं जीतथंव। ऐसे। तो अच्छा, घर के कैसन, जैसे मैं माता पिता मन के का कहना है आपके, जो ये वीडियोज़ मन ला देख के अब आप आगे बढ़ गए हो? सबके यही कहना हरे कि लाइन में करत हस त, मतलब अब सबके माँ बाप के यही कहना रहिथे कि सही रास्ता म चल और तोला जितना आगे बढ़ना है। त मोर घर के मन भी मोला बहुत सपोर्ट करथे ये सब चीज़ बर, अउ उखरे मन के सपोर्ट के वजह से ही, अउ हमर टीम वाले मन के सपोर्ट के वजह से ही आज अतना आगे बढ़े हूँ। अउ हाँ, सबसे ज़्यादा सपोर्ट तो जनता मन के हरे, जेन मन ला इतना ज़्यादा सपोर्ट करत, तब जाके आगे बढ़े। अच्छा, ये जो वीडियोज़ आपके कौन से चैनल में ज़्यादातर देखे ल मिलते हैं? हमन के महेंद्रा स्टूडियो एचडी वीडियो में भी अउ एमएस कॉमेडी शो में, काबर कि दोनों चैनल में बराबर वीडियो डालथे। अच्छा, बहुत सारा टाइप टाइप के अभी सोशल मीडिया हवे, इंस्टाग्राम हवे, यूट्यूब हवे, फेसबुक हवे। कमेंट की अगर बात करे जाए, बैड कमेंट भी आथे, अच्छा कमेंट भी आथे, एला आप कैसे देखते हो या कभी रिप्लाई या? ऐसे तो हमन के जो ब्लॉगर भैया है, प्रजापति ब्लॉग वाले भैया है ना, वो ह का है, हमन की सब झन के कमेंट ला नहीं देख पान। और भैया सब झन के कमेंट ला देखथे, और बहुत झन के क्वेश्चन भी रहिथे, तो वो ना अपन ब्लॉग के जरिए हमन ले वो क्वेश्चन ला पूछथे, और हमन ओखर जवाब देथन भी। अच्छा कमेंट ला भी बताथे, बुरा कमेंट ला भी बताथे, सब ल बताथे। अच्छा भैया, ऐसे कि अपन कोई से भी प्रोजेक्ट की तैयारी करथन या किसी भी फील्ड में जाके एक चुनाव करथन ना, तो अपन एक, हमार एक आदर्श थे या इंस्पिरेशन मानथन, कोई ला देख के हम कि हम इकर टाइप के बनबो, या आपके कोई से आइडल रहिस कि अपन ऐसे टाइप के वीडियोज़ बनाना है, अपना भी आगे बढ़ना है इस फील्ड पे करके? वैसे तो हमन ककरो बारे में नहीं सोचे हन कि खुद के अलग पहचान बनाना है, ऐसे सोचे हन। ये फील्ड में आए खुद के, दूसर ला कॉपी करे में मजा नहीं आए ना, खुद के रहना चाहिए पहचान, ऐसे टाइप के हैं। महेंद्र जी, कतेक टाइम हो गिस होही आप ला ये वीडियोज़ में डायरेक्ट करत? 3 साल, 3 साल हो गए, पर 4 साल हो गए सर। 4-5 साल हो गए मतलब, पर फेंकू पुनम के जो जोड़ी बनाए है ना, ओला मुश्किल से 1 साल हो गए। हाँ। एक साल में आप ला काफ़ी सफलता मिले। हाँ, बहुत सफलता मिले। अच्छा, अंतिम में क्वेश्चन रही, हाँ। आपके दर्शक ला का कहना चाहो, जो इतना अच्छा से प्यार देथे और आप ला आगे बढ़ाथे? थोड़ा सामने आइए। दर्शक मन ला तो बहुत बहुत धन्यवाद, अउ आगे भी आप मन ऐसे ही प्यार देत रहिहो, काबर कि आज हमन तही मोर सोना पिक्चर देखे आए रहेन, और पिक्चर ला देखे आत आत अपन मन में एक ठो आस भी लेके आए रहेन कि ये पिक्चर ला देख के ना हमू मन ह कुछ कुछ सीखबो, काबर कि लाइन में हमू मन ला काम करना है, धीरे से ए लेवल में हमू मन ला पहुँचना है, ऐसे कहिके। काबर हमू मन एक ठो फिल्म अभी लाने वाला हन। जी। कोशिश करत हन 1 साल के अंदर में मतलब हो जाए करके, तो वही सीख ले बर ही आए हन कि कैसे टाइप फिल्म बनथे, का होथे करके। अच्छा, कब तक के आपके प्रोजेक्ट के चांसेस है? अभी तो फिलहाल 6 महीना तो लेट हेवय। कुछ रिवील कुछ करना चाहो टाइटल पर? अभी फिलहाल सीखते हवन, अभी एक ठो फिल्म में जाने वाला है दोनों कोई। जी। वो फिल्म हम करही, कुछ सीखही, ओकर बाद हाँ, काबर वो फिल्म में भी हमन एकर बर जाना चाहत हवन। हाय, गला सुखा गे होता तो कन अटक जावत हे मोरो मशीन ह। तेकर सीखेच बर ही जावत हवन, ताकि कैसे का टाइप के काम होथे, का टाइप के काम होथे। फिल्म बनाबो एकदम तबाही जोरदार एकदम। अब ओखर जवाब हमार फिल्म आई तभे दे पाऊँ। ये वो राज के राज रहने दो, ओला मत खोलो। एक मिनट, एक मिनट, आप मन ला देख के का लगत हवय? हाँ, तो उही चलत पकड़ के बैठे रहो, अभी बाकी ला ना रखे रहो अपन मन के भीतरी में, बाद में खेलो। राज राज रही भैया। फिलहाल ये जो है ना, हरा इसे महूँ ल लगथे, पर महूँ ल पता नहीं। नहीं, नहीं, मोर पता च नहीं है भाई। पूछता बतावा ही नहीं दोनों को। तो घर चल तो बता था, देखबे आप। देखो, अरे, अब उनको का समझे भाई? हाँ, नहीं, नहीं, कुकड़ी नहीं। जी लियो है यार, लड़ाई करवा दी सर, ऐसे नहीं करे जाए भाई, है ना? तो आप अपन दर्शक से का कहना चाहो, आप ला ओकर मन से कैसे अभिवादन करना चाहू? आप पीछे थोड़ा सामने आ जाओ। बहुत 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 धन्यवाद अतना अपन सपोर्ट करे बर, अउ आगे भी ऐसे सपोर्ट करत रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं, अपन तरीका में। नेतागिरी। हाँ, नेतागिरी, अपन तरीका में। आने वाले टाइम में चुनाव लड़ा का, पार्षद वार्षद? हाँ, मैं लड़हूँ, आप मन जिताहू मोला जरूर। कहीं ना कहीं सरपंची के चुनाव लड़े के तैयारी लगा। आप ही मत बना सरपंची के। मुंगेली विधानसभा। फेंकू भाई, अइसना बाई मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? एकदम बिल्कुल, बहुत मजा आथे झगड़ा होए में एकर साथ में गा। रियल में बोलत हस, रील में बोलत हस? नहीं, आप मन के का भूमिका रहिथे? ए बिचारी हा, ओ भरता का लगा रे, पहली बार हमन के शूटिंग में आए हे, कल ही आइस हे हमर मन के टीम में। नवा टीम ऐड होए। हाँ, हाँ, नया हरे। बहुत जल्दी आप मन ला हमर मन के जो कहीं नहीं कि पूनम अकेला पर में झगड़ा होगा। नहीं, नहीं, सबसे पहले आप मन के चैनल में ही दिखही, समझ में तो हमर से पहले। नहीं, नहीं, नहीं। नहीं भैया, काहे कि ना अभी इंस्टाग्राम में 1 लाख फॉलोअर हे भाई, तो कुछ तो होही। 1,14,000 फॉलोअर। हाँ, 1 लाख। आपके शुभ परिचय, नाम बताओ। मोर नाम है छोटी निषाद। जी। हाँ। अब मतलब आप भी अभी टीम पे शामिल हो चुके हो। हाँ, मैं कब तक देखे बर मिलही? एखर अभी जस्ट कल शूट लगने वाला है नवरात्रि वाला, वो में देखे मिलही। बहुत सुंदर। तो नया कलाकार वो भी झगड़ा लड़ते हुए दिखही कि कुछ अलग? नहीं, नहीं, ये जगदम्बा के रूप धरही ना अभी नवरात्रि। हाँ। अच्छा, कॉमेडी वीडियो बना सकते हो, एल्बम वोल्बम नहीं करना? हाँ, एल्बम वोल्बम सब करथन। अभी एक ठो एल्बम आने वाला है। फर्स्ट एल्बम आने वाला है। हमन पूनम जी से, फेकू जी से और महेंद्र भाई से और मैम आपके नाम? छोटी निषाद। छोटी निषाद जी से बात करेन। आप ला कैसे लागिस ये गोठ बात, आप नीचे कमेंट सेक्शन में बता सकथो। और आप ला तीनों जन से या ये टीम के जितना जन से भी आप ला गोठ बात करना है, तेकर इंस्टा पेज में अपन डीएम कर सकथो। अगर सवाल उचित रहे, जवाब उचित मिलही। बिल्कुल, बिल्कुल। दो नहीं मैडम जवाब? हाँ भैया, बिल्कुल। बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन भोजराम वर्मा के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया। सबले करिया तको रही जैसे मैं। ठीक है भाई।